सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शाहीन बाग पर सुप्रीम कोर्ट के सुनवाई गोलमटोल। नसीहत देलन जे सभे लोग सड़क पर प्रदर्शन करे लगतन त का होयत। नियम मुताबिक दिल्ली में धरना के जगह जंतर मंतर है। बात बात में बात बन जाए तब निमन बात है। एकरा लेल 3 गो नाम सुप्रीम कोर्ट सुझैलक है, संजय हेगड़े, साधना रामचंद्रन आउ हबीबुल्ला। निर्भया मामला में तेसर बेर डेथ वारंट जारी कयल गेल। एकरा तहत दोषी सभे के 3 मार्च के सवेरे 6 बजे फांसी पड़त। बाकी दोषी सभे के वकील कहलन अभी कानूनी दाव पेच बाकी है। कम छो ट्रंप की जगह नमस्ते ट्रंप के तैयारी लेल अमेरिका से 200 सुरक्षा कर्मी सभे गाड़ी छकड़ा औरो सामान के साथे भारत अयलन। 24 फरवरी के ट्रंप आउ मिलेनियम कर सकहथन आगरा में ताजमहल के दीदार। भारत में बाघ के संख्या बढ़ के 2970 हो गए। बाघ बढ़ावे के लक्ष्य 2 बच्छर पहले पूरा कर लेवल गए। 17 बच्छर के कानूनी लड़ाई के बाद अब महिला सभे के भेटाए सेना में अस्थायी कमीशन। पड़ोसी राज्य झारखंड में बाबूलाल मरांडी जौन झारखंड के पहला मुख्यमंत्री हलन फिर से भाजपा में शामिल हो गए। उ ई अवसर पर कहलन कि हम पार्टी में झाड़ू लगावे लेल भी तैयार ही। उत्तर प्रदेश में योगी सरकार के लगल हाई कोर्ट से झटका। हाई कोर्ट आदेश देलक कि सीएए के खिलाफ प्रदर्शन करे वाला से जुर्माना न वसूलल जाए। उत्तर प्रदेश में आज से 10वीं और 12वीं के बोर्ड परीक्षा शुरू होए। बिहार में शिक्षक सभे के हड़ताल के बावजूद 1368 केंद्र पर 15.29 लाख परीक्षार्थी परीक्षा दे रहे हैं। नकल के आरोप में पहला दिन 50 परीक्षार्थी के निष्कासित करल गेल है। कोरोना वायरस के चलते जापान में ई बच्छर राजा के जन्मदिन न मनावल जाए। कांगो में एगो बेकाबू ट्रक सड़क पर तांडव मचौलक। छोट बड़ कैकन गो गाड़ी के अपन चपेट में लेलक। एकरा से 14 आदमी के मौत हो गेल और ढेरे आदमी घायल भी हो गए। मैक्सिको के सड़क पर सरकार के खिलाफ महिला सभे करलन प्रदर्शन। कराची में जहरीला गैस लीक होवे से 6 आदमी के मौत हो गया। अमेरिका के टेक्सास शहर में 11 मंजिल के इमारत विस्फोट से न गिर पौलक। बाद में ई इमारत के मशीन से गिरावल गेल। इंग्लैंड में डेनिश चक्रवात भारी तबाही मचा रहा है। एकरा से पानी बरस रहा है, साथे साथे नदी में उफान भी आयल है। रत्नागिरी पहाड़ स्थित विश्व शांति स्तूप पर पद्मश्री कलीम अजीत के याद में वसंत साहित्यिक उत्सव 2020 के आयोजन कयल गेल, जेकरा में उपस्थित कवि सभे अपन कविता के पाठ कैलन। गंगा के लेके आमरण अनशन पर बैठल नालंदा के बेटी साध्वी पद्मावती के हालत बिगड़ल। बोधगया में 33 आउ 11 केवी के बिजली तार भूमिगत जल्दी कर देवल जाए। चौथा दिन मगध पुस्तक मेला युवा सभे लेल समर्पित रहल। चौथा दिन निबंध प्रतियोगिता आउ भाषण प्रतियोगिता के आयोजन कयल गेल। विजेता सभे के डॉक्टर मंजू करण प्रतिभा सम्मान से सम्मानित कैल गेल। गया को जानो प्रतियोगिता के आयोजन पुस्तकालय में कैल गेल, जेकरा में ब्यूटी के पहला स्थान, आशीष के दूसरा स्थान आउ विमल के तीसरा स्थान भेटायल। और अब कुछ खेल के समाचार। महिला T20 विश्व कप ट्रॉफी के अनावरण सिडनी में कैल गेल। 21 फरवरी से महिला T20 विश्व कप ऑस्ट्रेलिया में शुरू हुए। कोरोना के चलते टोक्यो में आयोजित होने वाला मैराथन पर रोक लगा देवल गया। डुप्लेसी दक्षिण अफ्रीका के टेस्ट और T20 के कप्तानी छोड़लन। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा है, बाकी रात के अभियो कनकन्नी गिर रहा है। कनकन्नी से बच के रहता थे और चले चले अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।